कांकेर शहर म भालू मन के आतंक ह अब रुके के नाम नइ लेवत हे। लगातार भालू मन ल शहर म रोज देखे जात हे, जेकर ले शहर म लोगन मन म डर के माहौल हे। पाछू रात म तीन भालू मन शहर के बीच थाना परिसर म घुस गे रहिन, जेला ड्यूटी म तैनात कर्मचारी मन ह देख के भालू ल भगाइन। भालू ल देख थाना परिसर म घलो दहशत के माहौल बने हे। आप मन ल बता दन के भोजन के तलाश म भालू मन लगातार शहर म आवत हे, त कहीं घर म घुसत हे, त कहीं थाना म घुसत हे, अउ शहर के बीचों बीच चौक चौराहा म घलो घूमत हे, जेकर ले पूरा शहर म दहशत फैल गे हे। उहें, वन विभाग भालू मन के आतंक ल रोके म नाकामयाब दिखत हे, जेकर कारण भालू मन लगातार आए दिन शहर म घूमत देखे जावत हे। अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के। आप मन देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।